अज़ीज़ दोस्तों, असां आख़िरी नबी जा उम्मती आहियूं। 1.25 लख अंबिया अलैहिस्सलाम दुनिया जे तख़्ते ते आया, जन खे अल्लाह तबारक व तआला इंसानियत जे लाइ रहबर ऐं रहनुमा करे मोकिलियो त मुंहिंजे ॿारनि खे मुंहिंजे तरफ़ां मुंहिंजो पैगाम पहुचायो। हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खां वठी करे हज़रत नूह अलैहिस्सलातु वस्सलाम ताईं दुनिया में माण्हू ख़ुदा जा मुनकिर न हुया। हज़रत नूह पहिरियों नबी आहे जंहिंजे दौर में शिरक शुरू थियो, ख़ुदा सां गॾु भाईवार ऐं अलाह खां सवाइ ॿियनि खे मुश्किल कुशा ऐं हाजत रवा माण्हू सम्झण लॻा। अलाह साईं हज़रत नूह खे हुकुम फरमायो। हज़रत नूह पंहिंजी क़ौम जे अंदरि 950 साल तबलीग कई। अलाह वहदहू ला शरीक लहू जी हिकिड़ाई ऐं ख़ुदा जी वहदानियत उन्हनि जे अॻियां बयानु फरमाई त अलाह जी इबादत कयो, ख़ुदा खां डिॼो, अलाह जी फर्मा बरदारी कयो, उन जे हुकमनि ते हलो। रब तबारक व तआला हीउ हुकुम फरमाए थो, हीउ अमुर फरमाए थो, हिन खां मनो फरमाए थो। 950 साल हज़रत नूह पंहिंजी क़ौम जे अंदरि तबलीग कई। क़ौम वारनि जे अंदरि ॻाणवा माण्हू, चंद माण्हू, आङुरनि ते ॻणण जहिड़ा माण्हू, उन्हनि इताअत कई। बाक़ी हड़ई जेके हुया पंहिंजे उन पुराणे तरीक़नि ते हलनि पिया। जहिड़े नमूने सां उन्हनि जूं रस्मूं रीतूं रवाज, वॾा मरनि पिया त नंढनि खे वसियत करनि पिया त हिन जो चयो न वठि। हिकिड़ी खेप वञे पई, ॿी वॾी थिए पई, उहा वञे पई, टी वॾी थिए पई, उहा वञे पई, टी वॾी। इन अंदाज़ में हज़रत नूह उन्हनि खे तबलीग कंदो रहियो, ॿुधाईंदो रहियो। 950 साल हज़रत नूह अलैहिस्सलातु वस्सलाम तबलीग करण खां पोइ रब तबारक व तआला जे बारगाह में हथड़ा मथे खणे थो। रब इन्नी दावत क़ौमी लैलूं अनहारा, रब मां हिननि क़ौम सां वस करे छॾिया। ॾींहं राति हिन क़ौम खे दावत ॾिनी तुंहिंजे वहदानियत जे तरफ़। पर हिन क़ौम जे अंदरि मूंखे का चङाई ऐं बहितरी ऐं भलाई नज़र नथी अचे। वलम यलिदू इल्ला फाजिरन कफ़ारा, हिननि मां कोई बि हाणे मोमिन कोन ॼमंदो। हिननि जो नस्लम बाद नस्ल हिननि में इहा शइ पेट पइजी वई आहे। मुंहिंजी मुखालफ़त करनि था, तुंहिंजे हुक्म जी इताअत नथा करनि पिया, तुंहिंजे हुक्म खे लबैक नथा चवनि पिया। रब ला तज़र अलल अर्ज़ मिनल काफ़िरीन दय्यारा, रब हाणे कंहिं बि मुनकिर जो घर धरती ते न छॾ बसि। जॾहिं अलाह जो नबी उन पंहिंजे क़ौम मंझां नाउमीद थियो ऐं उन हथ धोई छॾिया ऐं रब तबारक व तआला जे बारगाह में हथड़ा खणे थो पियो, रब तबारक व तआला पंहिंजे रसूल जी दुआ खे क़बूल फरमायो ऐं उहा क़ौम नेस्त नाबूद थी वई। बरंदे तनूर मंझां पाणी निकितो, आसमान मां बारिश, हे सॼा जबल ॿुॾी विया, शहर ॿुॾी विया, आबादियूं ॿुॾी वयूं। ऐं तव्हां हाणे माज़ी क़रीब जे अंदरि तव्हां पंहिंजे मौजूदा हिन हालात में मींहं जो अंदाज़ो लॻाए सघो था पिया ॼण त दरिया मथां पलटिजे थो पियो। दरो दीवार हिली विया, आबादियूं ख़तम थी वियूं, झुगड़ा वञी किरण जे क़रीब थिया। मींहुं त न हुयो, को अज़ाब हुयो ख़ुदा जो, पर रब तबारक व तआला वरी बि रहम फरमायो। ज़िंदगी मफ़लूज थी वई। 20 ॾींहं 40 ॾींहं पूरा सिज न निकितो, का शइ सुके ई कोन थी, पाणी ते पाणी, बारिश ते बारिश। अहिड़े हालात में इंसान पंहिंजे ज़िंदगी खां तंग अची वियो। अज़ीज़ो, अल्लाह तबारक व तआला जी ज़ात ॾाढी आहे ऐं रब जी ज़ात बेपरवाह आहे। असां मुहताज आहियूं। अल्लाह गनी व अंतुमुल फुक़रा,
ख़ुदा जी ज़ात बेपरवाह आहे ऐं उहा गनी आहे, असां मुहताज आहियूं। असां शमसी तवानाई ते अॼु असां जेकॾहिं हे असांजो पखो बि शमसी तवानाई ते हले थो, हे बल्ब बि अॼु शमसी तवानाई ते ॿरे थो, असांजी पूरी ज़िंदगी शमसी तवानाई सां हाणे वाबस्ता आहे। हाणे तव्हां माज़ी क़रीब जे अंदरि तव्हां ॾिठो, हाणे जेकॾहिं अहिड़े क़िस्म जो अज़ाब ख़ुदा जे तरफ़ां अचे त मां पुछां थो त केरु बची सघे? कोई न बची सघे। अहिड़े क़िस्म जो अलाह तबारक व तआला क़ौम नूह ते अज़ाब मोकिलियो, सभु ग़रक़ थी विया, सभु ॿुॾी विया, तबाह ऐं बर्बाद थी विया। बचा उहे माण्हू हुया जेके हज़रत नूह सां किश्ती ते चढ़िया, हज़रत नूह सां ॿेड़े ते चढ़िया, उहे ई माण्हू ख़ुदा जे अज़ाब खां बची विया। अज़ीज़ो, अॼु जे जलसे जो उनवान सीरत जो उनवान आहे। इन जे करे मां गुज़ारिश कयां थो, असां आख़िरी नबी जा उम्मती आहियूं। अलाह उन्हनि खे रहमतुल आलमीन करे मोकिलियो हुयो। अॼु असां उम्मत जे मथां इहा शइ लाज़िम बणिजे थी पई त असां पंहिंजे नबीअ जी इताअत कयूं ऐं नबीअ जी फरमाबरदारी कयूं ऐं पैगम्बर जे सुन्नत जा मुतबी थियूं ऐं अलाह तबारक व तआला जे हुक्मनि खे बसरो चशम क़बूल कयूं। ऐं पोइ रब तबारक व तआला जो वाइदो आहे। अलाह तबारक व तआला फरमाए थो, मा कान अल्लाहु लियुअज़्ज़िबहुम व अंत फ़ीहिम। ऐं नबी जेकॾहिं जेसिताणी तूं इन्हनि में आहे, मां अलाह उन्हनि खे अज़ाब कोन कंदुसि। ऐं जेके तुंहिंजा उम्मती जेसिताणी इस्तग़फ़ार कंदा, मूंखां तलब बख़्शिश जी घुरंदा, त मां उन्हनि जे गुनाहनि खे माफ़ कंदुसि। इस्तग़फ़ार करण वारनि जे मथां बि गुनाह इहो अज़ाब कोन ईंदो, उन्हनि जे मथां बि सख़्ती कान ईंदी, बशर्ते हज़ूर जो उम्मती पंहिंजे रब खे यादि करे ऐं हज़ूर जी इताअत ऐं ग़ुलामी करे ऐं हज़ूर जे इत्तिबाए सुन्नत में मशगूल रहे। असां जॾहिं क़ुर पाक खां परे थी वियासीं, हज़ूर जे इत्तिबा खां परे थी वियासीं, अल्लाह रब्बुल आलमीन जे यादगिरी खां परे थी वियासीं, अल्लाह तबारक व तआला असांखे अज़ाब सां ईअं कोन मारींदो जीअं अॻियनि उम्मतुनि खे इहा हालत थी। इहो अलाह जो वाइदो आहे नबीअ सां त तुंहिंजो उम्मत खे उन्हनि वांगुरु तबाह कोन कंदुसि। पर रब तबारक व तआला जी कुझु हक़ल त ईंदी न बाने खे, तव्हां त सुधर। अज़ीज़ो, अल्लाह तबारक व तआला वरी बि पंहिंजो रहम फरमाए थो पियो, असांजे मथां इहा शइ फ़र्ज़ु बणिजे थी त असां पंहिंजे रब खे यादि कयूं ऐं अल्लाह तबारक व तआला जे रसूल जी इताअत कयूं ऐं क़ुर पाक जी बजावरी कयूं। अल्लाह फरमाए थो, इहो क़ुर तव्हांजी रहनुमाई कंदो। आख़िरी नबीअ खे अल्लाह तबारक व तआला 1.25 लख अंबिया जो दौर थी गुज़रियो। क़ौम हूद, क़ौम लूत, क़ौम सालेह, क़ौम शुएब, क़ौम सबा जा वाक़ियात अल्लाह ताला क़ुर पाक में बयानु फरमाए करे असां आख़िरी उम्मत खे, हज़ूर जे उम्मत खे सबक़ ॾिए थो पियो त तव्हां उन्हनि जे वाक़ियात मज़ा सबक़ हासिलु कयो, उन्हनि जे तबाही ऐं बर्बादी मज़ा सबक़ हासिलु कयो। ॿ शयूं उन्हनि में न आयूं, इन जे करे उहे ग़र्क़ थी विया, तबाह थी विया। हिकु ख़ुदा जी इबादत में मशगूल न रहे, रब साईं जी इबादत ॾे तवजो कोन कयूं, अलाह जी यादगिरी उन्हनि दिलनि तां लाहे छॾी। ॿिए नंबर में अंबिया जी इताअत ऐं फरमाबरदारी न कयूं। इहे 2 शयूं इंसान जे कामयाबी जो सबबु हूंदियूं आहिनि। जेको अलाह जे इबादत में मशगूल थिए थो ऐं पैगम्बर जी इताअत में ॾींहुं राति गुज़ारे थो, हज़ूर जो मुतबे सुन्नत थिए थो पियो, इहो माण्हू ख़ुदा वटि मक़बूल थिए थो, इहो ई कामयाबु थिए थो। अलाह रब्बुल आलमीन क़ुर करीम जे अंदरि फरमाए थो, फरमाई मन युतिअल्लाह व रसूलहू फ़क़द फ़ाज़ फ़ौज़न अज़ीमा। हिन दुनिया जी ज़िंदगी जे अंदरि, हिन मुआशरती ज़िंदगी जे अंदरि जेको माण्हू अलाह ऐं अलाह जे रसूल जे हुक्मनि जी इताअत ऐं फरमाबरदारी करे थो ऐं रब साईं फरमाए थो, इहो ई कामयाबु थी, इहो ई माण्हू कामयाबु थी। हर दौर में अलाह ताला इंसान ज़ात खे अंबिया जे वास्ते सां शरीयत, मिलत, मज़हब हिकिड़ो राह अता फरमायो आहे। अलाह से असांखे बि ही क़ुर मोकिले करे पैगम्बर जे मार्फत सां ॾे पंहिंजो पैगाम ऐं पंहिंजो हुकुमनामो मोकिलियईं त इन पैगाम, इन हुक्म जे मुताबिक़ ज़िंदगी बसर कयो, इन जे ॾसियल राह ते हलो। कुल हाज़ी सबीली अदू इलल्लाह, क़ुर पाक पैगम्बर जे क़ल्ब अतर ते रब से नाज़ुल फरमाए करे ऐं रब तबारक व तआला पैगम्बर खे फरमाए थो, ऐं नबी दुनिया में हाणे ऐलान कर, चवनि त ही अथव मुंहिंजो रस्तो, मां तव्हांखे ख़ुदा जे तरफ़ सॼां थो। हाणे जेको माण्हू क़ुर खां नफ़रत करे ऐं पैगम्बर जे तरीक़े खां नफ़रत करे ऐं दीन इस्लाम खां नफ़रत करे, पोइ मूंखे ॿुधायो त इहो माण्हू छा काॾे वियो?
इन माण्हू जेका निजात आहे, असांजी निजात इन में आहे, असांजी इज़त इन में आहे। क़ुर असांखे तौक़ीर वारी इज़त वारी ज़िंदगी जो सबक़ ॾिए थो। इन हाज़ल क़ुरान यहदी लिल्लती ही अक़वम। अल्लाह ताला फरमाए थो बेशक इहो क़ुर अथव जेको तव्हांखे सौ रस्तो मुहैया कंदो, इज़त वारो रस्तो, अल्लाह जे क़ुर्ब वारो रस्तो, रब जे रज़ा वारो रस्तो उन खे नसीब थींदो जेको अल्लाह जे क़ुर खे वेझो थींदो, जेको रब तबारक व तआला जे फ़रमान खे हासिल कंदो, ऐं क़ुर पाक जे हुक्मनि जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारींदो। अज़ीज़ो, अॼु असां परेशानी जे आलम में इन जे करे आहियूं जो असां क़ुर खां परे आहियूं। अल्लाह फरमाए थो अलहाकुमुत तकासुर, माल जी कसरत तव्हांखे गाफ़िल करे छॾी। तव्हां माल जी मोहबत में एतिरा थी वियो जो अल्लाह खां गाफ़िल थी वियो, दीन खां परे थी वियो, क़ुर खां परे थी वियो, शरीयत खां परे थी वियो, पैगंबर जे इताअत खां परे थी वियो, सॼो ॾींहुं दुनिया जे हणमार में लॻा रहियो। हता ज़ुर्तुमुल मक़ाबिर, तव्हां त वञी क़बरनि जे किनारे ते तव्हांजा वञी लाश पहुता, तव्हां खां दीन कोन तव्हांखे हासिल थी सघियो, ख़ुदा जो नालो हासिल न थी सघियो, हज़ूर जी इताअत तव्हां खां न थी सघी। ईअं तव्हां दुनिया जे मुहबत में गाफ़िल बणिजी वियो। अज़ीज़ो, ईअं दुनिया जो कार वहिंवार गुज़रे थो। अॼु मौत अचानक असांजे दरवाज़े ते अची दरवाज़ो खड़काए थो। अचानक माण्हू अॼु वीचारा कई माण्हू असांजे हाणे हिन मौजूदा दौर में कंहिंखे दिलि जो अटैक थियो, कोई वीचारो बुखार में वियो, साईं सुबुह जो बुखार आयुसि, राति जो वीचारे जो लाश कयोसीं, हीउ वीचारो अञा हुते वञो, अञा डॉक्टर वेठो त अॻ में सुई हणण खां अॻु में ई मौत हलियो वियो, साहु निकिरी वियो, मौत अची वियो। हीउ वीचारो राति जो सुम्हियो त सुबुह जो उथायूंसि आहे ई कोन। अहिड़े क़िस्म जो मौत ईअं फौरी तौर ते ईअं माण्हू वीचारो दुनिया छॾियूं हलियो थो वञे पियो। असां दुनिया जे हाश हाश में लॻाए पिया आहियूं। ख़ुदा जी यादगिरी हली वई, निमाज़ जो हिकिड़ो सजदो कोन करे सघियासीं। अञा माण्हू इंतज़ार में आहिनि त अञा जॾहिं मौत ईंदो त पोइ ख़ुदा खे यादि कंदासीं। हाली गुनाह कयूं, हाली ग़फ़लत में हुजूं, जॾहिं मरंदासीं त पोइ तौबा कंदासीं। मौत त बा अचानक अचे थो। अल्लाह तबारक व तआला असां आख़िरी उम्मत खे बि हज़ूर जे मार्फत, दीन ऐं मिलत ऐं मज़हब ऐं तरीक़ो हिकिड़ो रस्तो ऐं राह अता फरमायो आहे जंहिंखे इस्लाम चयो वञे थो पियो। अल्लाह तबारक व तआला फरमाए थो वमन यब्तग़ी गैरल इस्लाम दीनन फलन युक़बल मिन्हु वहुव फ़िल आख़िरति मिनल ख़ासिरीन। अल्लाह ताला फरमाए थो पैगंबर खे असां राह हक़ सां मोकिलियोसीं, उन खे पंहिंजे तरफ़ां असां हिदायत जो किताब रोशन ॾेई करे तव्हां ॾे मोकिलियोसीं, उन खे पंहिंजो पैगाम ॾेई करे तव्हां ॾे मोकिलियोसीं। हुवल्लज़ी अरसल रसूलहू बिल हुदा व दीनिल हक़ लियुज़हिरहू अला दीन कुल्लिही। असां उन पंहिंजे क़ासिद खे तव्हां ॾे मोकिलियोसीं, रोशन रस्तो ॾेई करे तव्हां ॾे मोकिलियोसींसि, हक़ वारो रस्तो ॾेई करे तव्हां ॾे मोकिलियोसींसि। तव्हां त जीअं अल्लाह जो हुकुम दुनिया में नाफ़िज़ थिए, ग़ैर अल्लाह जी परस्तश हली वञे, ग़ैर जो कानून दुनिया में न रहे, अल्लाह जो हुकुम दुनिया ते बाक़ी रहे। हाणे अहिड़े हालात में जेको अञा बि अल्लाह जे रसूल जे रस्ते खां नफ़रत कंदो, पोइ उनजो छा अंजाम थींदो, छा उनजो हाल थींदो। इस्लाम असांखे इज़त वारी ज़िंदगी मुहैया कई। उहे माण्हू जेके पंहिंजूं नियाणियूं ज़िंदा दरगोर करे छॾींदा हुआ, ज़िंदा ज़मीन में दफ़नाए छॾींदा हुआ, जॾहिं हज़ूर जी सोबत में आया, हज़ूर खे ॾिठां, कलमो पढ़ूं ऐं हज़ूर वटि क़ुर पढ़ियूं ऐं अल्लाह जे क़ुर सां उन्हनि जूं दिलियूं मुनवर थियूं ऐं मुशर्रफ इस्लाम थिया, सीना उन्हनि जा इस्लाम सां रोशन थिया। अहिड़े क़िस्म जा पत्थर दिल इंसान बि अहिड़ा माण्हू बणिजी विया जंहिंजे लाइ ख़ुदा फरमाए थो रज़ी अल्लाहु अनहुम व रज़ू अनहु, ख़ुदा बि उन्हनि खां राज़ी थी वियो त उहे बि ख़ुदा खां राज़ी थी विया, उम्मत जा इमाम बणिजी विया, उम्मत मुस्लिमा जा रहबर बणिजी विया। अल्लाह तबारक व तआला उन सहाबा किराम रिज़वानुल्लाह तआला अलैहिम अजमईन जे सदके तव्हां असां ताईं ही क़ुर जो दीन जो रस्तो, इस्लाम जो रस्तो ऐं इहो असांखे हज़ूर जी मिलत ऐं मज़हब उन सहाबा जे मार्फत असांखे मिलियो, जंहिंजी इब्तिदाई ज़िंदगी कहिड़े क़िस्म जी हुई ऐं आख़िरी इंतिहा उन्हनि जी छा ते थी आहे, दीन जे लाइ रोशन मीनार थी विया ऐं तव्हां असां उम्मत जा रहबर बणिजी विया ऐं उन्हनि माण्हुनि पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जे दीन खे मिन वहन उम्मत ताईं पहुचायो। पाण फरमायूं तरक़्तु फ़ीकुम अमरैन, ॿ कम तव्हां में छॾे वेंदुसि, मूंखां अॻु में काफ़ी नबी आया, अंबिया आया, मां बि दुनिया मां हलियो वेंदुसि जीअं उहे दुनिया मां हलिया विया। ॿ कम तव्हां में छॾे वेंदुसि, किताबुल्लाह व सुन्नती, अल्लाह जो क़ुर तव्हां में छॾे वेंदुसि, मां पंहिंजो तरीक़ो छॾे वेंदुसि,
अज़ीज़ो अॼु दुनिया शाहिद आहे, अॼु हर हिकिड़ो नंढो वॾो शाहिद आहे त अलाह जो क़ुरान असांखे जेको मिलियो उहो सहाबा जी मार्फत मिलियो, ऐं जेकॾहिं हज़ूर जी सुन्नत मिली उहा बि सहाबा जे मार्फत मिली। अॼु माण्हू 14हीं सदी 15हीं सदी जो मुस्लमान सहाबा जे मथां तनक़ीद करे थो पियो, उनखे कोई हक़ नथो बणिजे जो सहाबा ते तनक़ीद करे। असांखे दीन त सहाबा खां मिलियो आहे। पहिरियां हज़ूर जा शागिर्द सहाबा किराम हुया, हज़ूर जे सुन्नत ते हलण वारा सहाबा किराम हुया, उन्हनि वटां असांखे दीन मिले थो। क़ुरान उतां मिलियो पैगंबर जे मार्फत, उन्हनि पैगंबर खां सिखियो, सहाबा खां ताबईन सिखियो, ताबईन खां तबा ताबईन सिखियो, उन खां बाद में हलंदा अचूं था। अॼु हीअ 15हीं सदी जी हले थी पई। अॼु तव्हां असांजो 7 सालनि जो बचिड़ो बि उहे ई निमाज़ पढ़े थो जीअं 1400 साल अॻु में हज़ूर निमाज़ पढ़ी ॾेखारे। अॼु उहे क़ुरान पढ़े थो जीअं हज़ूर क़ुरान सहाबा खे ॿुधायो हुयो। अॼु तव्हां असां वटि बि इस्लाम ईअं पहुतो आहे। इहे उहे माण्हू हुया जन इस्लाम जी आबियारी पंहिंजे खून सां कई। तो असांखे त बुझो बि कोन लॻो आहे कलमे पढ़ण जे करे। कंहिं माण्हू अॼु ताईं बुझो ॾिनो आहे त कलमो छो पढ़ियो थी, उनखे त पथर लॻंदा, उन सां त अलाए छा छा हालतूं थियूं, उनखे त पथरेली ज़मीन ते ॻेलींदा, उनखे त मारे मारे हज़रत बाबकर सिद्दीक़ खे बेहोश करे छॾींदा। हेॾां हज़रत बिलाल रोईंदो अचे थो, हज़रत माज़ रोईंदो अचे थो, हेॾां हज़रत सुहैब रोईंदो अचे थो, होॾां को कहिड़ो साहबी को कहिड़ो साहबी हज़ूर जे महफ़िल में अची साईं हिन फलाणे कुटियो आहे, हिननि मारियो आहे, छाजे करे? चई कलमे तूं हथु खणो। इहे माण्हू हुया जन हज़ूर खे ॾिसी करे कलमो पाक पढ़ियो, ऐं तव्हां असांजे लाइ उन्हनि रहबरी कई ऐं असांखे हज़ूर जो मिनवान तरीक़ो उहो असांखे सम्झायूं ऐं ॿुधायूं, ऐं असांखे उहे ई कम करे ॾेखारिया जेको हज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे करे ॾेखारियो। इहो क़ुरान हुयो जंहिं असांखे पैगंबर जी मार्फत जेको रब ॾिनो। इन क़ुरान मुजाहिद पैदा कया, इन क़ुरान मुफ़्ती पैदा कया, इन कारी पैदा कया, इन शींहं पैदा कया, इन गैरत असांखे ॾिनी, इन इस्लाम जे बकाक जी जंग लड़ी, ऐं ईअं इहे मुस्लमान मुजाहिद पैदा थींदा आया। इस्लाम जो कानून नाफ़िज़ थियो, दुनिया मज़ा ईअं कुफ्र जो ख़ात्मो थियो, ऐं गैरनि जी हुकूमत ख़तम थी वई, अलाह जी हुकूमत धरती ते क़ाइमु थी पई। हीअ क़ुरान अहिड़ी वॾी तालीम आहे, इस्लाम एॾो वॾो मज़हब आहे, ऐं इस्लाम असांखे ख़ुल्क़ अज़ीम जी तालीम ॾिए थो पियो। पंहिंजनि सां कीअं हलिबो, परावनि सां कीअं हलिबो। पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम ताइफ़ में विया त ताइफ़ वारनि पथर आया, हज़ूर जो जिस्म मुबारक लूह लुहान थी वियो। मके वारनि कंडा विछाया। जॾहिं पाण सन 8 हिजरी में फातिह थी करे मके में अचनि था, 10,000 साहबा जो लश्कर वठी करे बैतुल्लाह खे फतह करनि था, ऐं उते अची करे ऐलान करनि था जेको विढ़ंदो उन सां विढ़ंदासीं। दारे अबी सुफियान में जेको वियो उनखे निजात मिलंदी, हिन जे घर जेको वियो पनाह वरितो उनखे निजात मिलंदी, हिनखे माफ़ी मिलंदी, हिनखे माफ़ी मिलंदी। पोइ पाण फरमायूं ला तस्रीब अलैकुमुल यौम, अॼु मां तव्हांजे लाइ, अॼु अल यौम यौमुल मरहमा, अॼु बख़्श जो ॾींहुं आहे, अॼु रहमत जो ॾींहुं आहे। तव्हांखे मयार बि कोन ॾींदुसि तव्हां मूंखे पंहिंजे बाबे जे घर मां कीअं कढियो, तव्हां मूंखे पंहिंजे वॾनि जे घर मां कीअं कढियो हुयो, अॼु ॾींहुं तव्हांखे मयार बि कोन ॾींदुसि। अज़ीज़ो, इस्लाम इहा अख़ुवत जी तालीम ॾिए थो। एॾो वॾो इस्लाम दुनिया जे मथां क़ाइमु थी वियो। उहे माण्हू जेके उन्हनि जे पीउरनि जा क़ातिल जेके अॻियां वेठा हुआ, कलमो पढ़ियऊं। उहो माण्हू जंहिं हज़ूर जे चाचे खे शहीद कयो हुयो, कलमो पढ़े थो। हज़ूर जन छड़ो एतिरो फरमायुसि उन खे हबशी खे त तूं मुंहिंजे पुठियां वेहंदो कर, तूं मुंहिंजे अॻियां न वेहंदो कर, छो त मूंखे पंहिंजे चाचे जो खून यादि ईंदो आहे। कलमो पढ़ियो थी, ठीकु आहे, तूं कलमो पढ़ियो, ख़ुदा तोखे जन्नत ॾींदो, ख़ुदा तुंहिंजा गुनाह माफ़ कंदो। तुंहिंजो कुफ्र जो दौरु हुयो, तूं मुंहिंजे चाचे खे मारियो हो, मूंखे पंहिंजो चाचो यादि ईंदो आहे, तंहिंजे करे तूं छड़ो एतिरी महिरबानी कर, मुंहिंजे पुठियां वेंदो कर, अॻियां न वेंदो कर। हज़ूर माफ़ करे छॾ। इस्लाम जी तालीम ॾिसो, इस्लाम उख़ुवत जी तालीम ॾिनी, भाईचारे जी तालीम ॾिनी। अॼु असांखे सीरत में जो इहे ॻाल्हियूं मिलनि थियूं पियूं। अॼु असां बबांगे दोल सीरत जा जशन त मल्हायूं था, सीरत जा मिलाद अलाए छा छा कयूं था, अॼु असां चिरागां त कयूं था, असां अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं रोडनि ते नचूं था, ऐं रोडनि ते वॾा वॾा असां नारा हणूं था, पर सीरत ते हलण जे लाइ, हज़ूर जे ख़ुल्क़ अख़लाक़ ते हलण जे लाइ मुस्लमान तयारु। पैगंबर जी सूरत खां नफ़रत आहे, हज़ूर जे सुन्नत खां नफ़रत आहे, इबादत खां नफ़रत आहे। मस्जिद में अचण खां माण्हू खे तप थो चढ़े पियो, कोई माण्हू निमाज़ जे लाइ तयारु कोन्हे को। हेॾो वॾो हे बहरान थी वियो, मुल्क बुॾी वियो, घरड़ा बुॾी विया। उहे माण्हू रस्तनि ते वेठा आहिनि, पर 5 वक़्त मस्जिद में अचण जे लाइ तयारु न आहिनि।
जेके राशन जी बोरी ते भॻा था वञनि पिया, मस्जिद में अचण जे लाइ ख़ुदा जे दर ते सर्ब सुजूद थियण जे लाइ तयारु न आहिनि, मुस्लमान जी दिलि वञी हिते बीठी आहे। हज़ूर जे उम्मत जो इहो हाल आहे। दुआ कयो त अल्लाह ताला असांखे हज़ूर जी हक़ीक़ी ग़ुलामी नसीब फरमाए, हज़ूर जी इत्तिबा नसीब फरमाए, पैगंबर सां ताल्लुक़ ऐं मोहब्बत नसीब फरमाए, पैगंबर पाक जे सीरत तय्यबा ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह असांजे वजूद में भी वो इसार ऐं क़ुर्बानी, उहा हमदर्दी ऐं ख़ैरख़्वाही, कलमे वारनि जी पाण में उख़ुवत ऐं उहा भाईचारे वारी फ़िज़ा क़ाइमु फरमाए। असां त पाड़े खे इज़ायूं था, असांखां त पाड़ो बि तंग आहे, असां त कंहिंसां खिली करे कंहिंखे सलाम बि कोन था कयूं, असांजे दिलि में हसद भरियो पियो आहे, असांजा ॾंद खिलंदा पर दिलि असांजी में बाहि हूंदी उन जे करे, ऐं असांजे नफ़रत वारी ज़िंदगी कलमो इहा नथो सेखारे, हज़ूर जी तालीम असांखे इहा शइ नथी सेखारे। अज़ीज़ो, कंहिं वीचारे मौलाना साहब पंहिंजे उन शेर में इन लफ़्ज़ खे बंदि कयो आहे, अज़ हसद अव्वल तो दिलि राह पाकदार, ख़ैश तन राह बाद अज़ां मोमिन शुमार। अॻ में पंहिंजे दिलि मां हसद कढ, पोइ पाण खे मोमिन सम्झ त हाणे मूंखे ईमान आहे। असांजे दिलियूं त हसद में भरी पियूं आहिनि, कंहिंखे अछो कपिड़ो नथा बर्दाश्त करे सघूं, कंहिंखे सलाम करण जे लाइ तयारु न आहियूं, कंहिंसां हमदर्दी ऐं ख़ैरख़्वाही करण जे लाइ तयारु न आहियूं। जिते वारो अचे थो उते उनखे हणी दसूं था। ॿ नंबरी असां में अची वई, ठगी असां में अची वई, धोखो असां में अची वियो, फ्रॉड असां में अची वियो। वापारी आहे त सच नथो ॻाल्हाए, जेकॾहिं को माण्हू ताजिर आहे, जेको दुकानदार आहे, उहो सही माना में सच ॻाल्हाइण जे लाइ तयारु न आहे, माल में खोट ऐं शयुनि में मिलावट, इहा असांजी आदत बणिजी वई। हज़ूर फरमाइनि था अताजिरु सदूक मान नबीयीन, फरमायो जेको सचो वापारी आहे इहो क़यामत जे ॾींहुं अंबिया जी जमात सां गॾु उथंदो। असां में इहा ई शइ कोन्हे। दुआ कयो त हज़ूर जी इत्तिबा असांखे अल्लाह नसीब फरमाए, पैगंबर जे सीरत तय्यबा ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। काफ़ी उलमाए किराम वेठा आहिनि, असांजी इहा दुआ आहे त अल्लाह तबारक व तआला जंहिं मरहूम मग़फ़ूर जे यादि में ऐं जंहिंजे